कोई के सिंगार जब चढ़ै छी स्टेज पर। अरे सिंगार करके कथी ले चढ़ा दै छी स्टेज पर? बाबू चोरी के कोनो बुढ़वा के लंड पर चढ़ाए ने दही, राते भर में गबनाय देते, बुझली। प्रणाम नमस्कार, हम बिलू टॉप 10 ऑफिशियल, यहाँ सबके यहाँ चैनल में स्वागत करे छी। चलो बिना बकचोदी के करे छो वीडियो के शुरू। त अपने सब कान में हेडफोन लियो हुड़ी, बुझलिए। पेन्ही सूट जलीदार रूपबा लेलही गे साबा। पेनी सूट जालीदार रूपवा लेलको सवार, त बाबा चोरी के मार लौड़ा से दही ने घर के बाहर झाड़, बुझली रे सार। छौड़ी नचै ले अइले तू कोन जिला से? नाचै ले अइले चोदपुर भिठा से। बहिन चोद नचबै के छौ त नचा, नहीं त बपचोदी छौड़ी से खाली लौड़ा चटा, बुझली। ठुमका मारै छी बेजोड़। अच्छा ठुमका मारै छै बेजोड़, त बाप के लौड़ी के घर में लौड़ा दे के हिलकोर। सब कोई करे लगलै शोर। जे बेटी चोद सब करतै शोर, ओकरा पीछू 3-4 गो पागल कुत्ता छोड़, दांत काट के घर के बनाय देतै जीटी रोड, बुझली। तोहर ढोढ़ी लागै छौ सुपर लाल किला से। रे सार छौड़ी के ढोरी कहे लाल किला होइलै, गोदी में उठाए के पाल करे लगबो ने कि जिले हिल जेतो, बुझली। कोई के सिंगार जब चढ़ै छी स्टेज पर। अरे सिंगार करके कथी ले चढ़ा दै छी स्टेज पर? बाबू चोरी के कोनो बुढ़वा के लंड पर चढ़ाए ने दही, राते भर में गबनाय देते, बुझली। अह गलो सटा के अभिये लइले बियाना। अच्छा अगला सटा के लेते बियाना, तेरे सार तनी हमहू सटेबो बियाना की एडवांस देबो, जौ नहीं सटबे देलको त तोरे घर में लौड़ा दे के सुइत रहबो, बुझली। हाँ तो तोही सब ने कहबो भाई साहब कैसन लागल ई वीडियो। अगर अच्छा लगल होता तो ललका के दबाई दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो, तब ना हम एकरो से बढ़िया बढ़िया लेके आबैत रहबो वीडियो।